तो दोस्तों देखिए, मैं जा रही हूँ दहेज प्रथा पे बहुत सुंदर गीत गाने। इसको सुन के आप लोग लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर से जरूर कीजिएगा। चिट्ठी में लिखा दानी खापा लिफाफा पापा अइबा की ना हो। रात दिन घरवा में भइल बा जलफा पापा अइबा की ना हो। रात दिन घरवा में भइल बा जलफा पापा अइबा की ना हो। तिलक दहेज खातिर बाड़न सब खाफा पापा अइबा की ना हो। उम्र बा 45 बाकी बा भेकट में बाल बा। उम्र बा 45 बाकी बा भेकट में बाल बा। सासू के शौकीनी देख के सासुरा कंगाल बा। सासू के शौकीनी देख के सासुरा कंगाल बा। ना चाही पैसन गाड़ी ना हीरो होंडा पापा अइबा की ना हो। ना चाही पैसन गाड़ी ना हीरो होंडा पापा अइबा की ना हो। रात दिन घरवा में भइल बा जलफा पापा अइबा की ना हो। रात दिन घरवा में भइल बा जलफा पापा अइबा की ना हो। तिलक दहेज खातिर बड़न सब खाफा पापा अइबा की ना हो। तिलक दहेज खातिर बड़न सब खाफा पापा अइबा की ना हो। तो दोस्तों, एक गीत सुनकर आप लोग को ज़रूर पसंद आया होगा, तो आप सब्सक्राइब करना नहीं भूलिएगा। सब्सक्राइब ज़रूर कीजिएगा।